भाई हो अब ट्रेन का नाम सुन के दिल में गदगद हो रहल बा, धक धक हो रहल बा कि अगर हम ट्रेन में सफर करत हिला त का सेफ घरे पहुंच पाए कि ना। कैसे कि बीते कुछ दिन में इतना दुर्घटना ट्रेन में देखल जा रहा बा, इतना ट्रेन दुर्घटना देखल जा रहा बा कि भाई हो एकदम से दिल दोन के डर के मारे भयाक मारे एकदम भैया दिल मतलब कि बहुत ही डर से सहम गईल बा। भाई हो तेरे भारत में ना ही हर देश के सबसे सेफ सुरक्षा लंबी जर्नी खातिर लंबा सफर खातिर ट्रेन के ही मान गई रही है। लेकिन पिछले 1 से 2 महीने के बीच में इतना ट्रेन दुर्घटना भइल बा, इतना ट्रेन दुर्घटना भइल बा कि जितना आज से 2 साल तक 5 साल तक मिला के भी देखबा तो ना भइल होई। भाई हो अभी हम आपके बता दी कि साबरमती एक्सप्रेस, हाँ ध्यान सुन लिया, जो उनकी वाराणसी से चल के अहमदाबाद के जाले ये भैया हो एक्सीडेंट दुर्घटना होते होते बच गई। भाई हो का भैला पूरी कहानी आके बताओ चला कि ये ट्रेन जोन बा कि वाराणसी से निकल के अहमदाबाद के लिए जजा ले और अहमदाबाद के लिए कानपुर से जब निकले ले झांसी के लिए तो बीच में भाई हो 11 बजे रात में एक बैग इतनी धर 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 ट्रेन में आवाज होले कि एकदम से आदमी लोग डर जाला कि हो का गेल का फिर से एक्सीडेंट हो जाई का। लेकिन भाई हो होला ही कि ट्रेन का जोन बा कुछ डब्बा वो पटरी से नीचे उतर जाला। भाई वो इस चीज सुन के आदमी का डर जोन बा सहम जाई, आदमी कैसे सेफ रही। भाई हो ई उत्तर कहे जा रहा बा, इतना ज्यादा दुर्घटना कहे हो जा रहा बा। अब तो भाई हो ए पर बहुत ही निसंदेह ना एकदम सब लोग संदेह कर रहा बा कि ट्रेन एक्सीडेंट करावे में कुछ ग्रुप का साथ बा, कुछ उपद्रवियों का साथ बा जो इनकी ना चाहते हैं कि भारत में सुख शांति बनल रहे। कहे कि भाई हो आए दिन देखल जाला कि ट्रेन पे सब सरिया बिछा दिलन, पत्थर बिछा दिलन और बहुत सारा ऐसे ऐसे औजार बिछावेलन ट्रेन की पटरी पे जैसे ट्रेन चढ़े पटरी से उतर जाए। अब भाई हो अब पिछले 1 से 2 महीना में इतना ट्रेन एक्सीडेंट हो रहा बा ना जेमन से अब जो ग्रुप डी से लेके रेलवे विभाग और भी सारा पब्लिक सब लोग के मन में एक ही संदेह आ गई बा कि वाकई में यार ई एगो दिक्कत बा, एक जान के गिरावल जा रहा बा ट्रेन के, ताकि भारत में जितना पब्लिक में सब लोग डर जाए और पब्लिक दुर्घटना ग्रसित हो जाए। भाई वो ये दुर्घटना में ये जो पटरी से ट्रेन उतर गई बा एमन कोनो भी जान को नुकसान ना बा, सब लोग आदमी सेफ बा। लेकिन भाई हो कहीं ना कहीं आदमी के सेफ्टी के पर्पज से सब लोग बहुत ही दुखी बा, बहुत ही डर गई बा। कहे भाई हो इतना बिजोड़ तरीका से बतावा ले तुम्हारे भारत में इतना ट्रेन नेटवर्क जो सबसे बड़ा ट्रेन नेटवर्क तुम्हारे भारत बा और यमन इतनी बड़ी चूक हो जा रहा बा कि काही बताई। चूक ना चूक करावे वाले चूक करा देते हुन यमन तो भैया हो अब ऐसा देखते हुए अब तो हमें लग रहा बा कि रेलवे विभाग के अब ट्रेन पे ही मतलब कि अपन ड्यूटी कर्मचारियों की ड्यूटी लगवाए पड़ी ताकि वो ट्रेन के चेकअप करते रहे कि आखिरकार आखिर पटरी के कैसन बा, कहीं कोनो साजिश का शिकार तो ना पटरी भइल बा। कैसे भाई हो 11 बजे रात थे जबकि वो आदमी सोवल बा और अचानक धड़धड़ा के पटरी से ट्रेन उतर जाए तो भाई हो आदमी डर के माले एकदम सहम जाई। यह कहानी साबरमती एक्सप्रेस के साथ में भइली है। इतना भी आदमी हो सब जैसे जैसे पूछल जा रहा बा सब लोग यह बतावेला कि हम लोग रात के 11 बजे खाना पीना खा के सो रहे थे और अचानक भाई हो इतनी आवाज अवेले पूरा ट्रेन का पटरी एकदम से हिल जाला, हमने के लागेला कि अब तो ट्रेन पलट जाई। लेकिन भाई वो लोको पायलट के मतलब कि सूझबूझ से इमरजेंसी ब्रेक डाल के और सब कुछ मिला जुला के ट्रेन के कंट्रोल में कॉल जाला और थोड़ा बहुत तो मान ट्रेन डैमेज हो ले, लेकिन भाई वो मिला जुला के पब्लिक सेफ बा, सब कुछ सेफ बा। लेकिन भाई वो कहीं ना कहीं सवाल मन में उठ रहा बा कि आखिरकार इतना पब्लिक इतना ट्रेन दुर्घटना में कहे आ रहा बा, एक पीछे जो चाल चले वाले लोग हैं सब कब पकड़ जाइए। कहीं भाई वो एगो आप लोग देख ले होगा यूट्यूबर रहेला जो कि पटरी पे ही एक्सपेरिमेंट क के दिखावेला पाथर चढ़ी तक का होई कुछ भी चढ़ी तक का होई मिला जुला के भाई हो जो इनको गिरफ्तार भी हो जाला। भाई हो इस समय ट्रेन वाले भाई बहुत ही डर गए होंगे, भी ट्रेन में सफर करे वाला होंगे और मान ला हवाई जहाज में तो आदमी के डर रहबो कैले, अब तो ट्रेन में भी डर हो गई बा। आप लोगों का कहना बा नीचे कमेंट करा। अगर आप लोग मेरे वीडियो को पसंद करत हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा। हम मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के नमस्कार, बाय प्रणाम, हर हर महादेव, जय श्री राम।